नाज़िम पीपल्स पार्टी जो अवामी मार्च ओबावड़ो पहुंची रहियो आहे जंहिंजी आजियां जूं तैयारियूं मुकमल कई वयूं आहिनि। वधीक तफ़सीलात वीडियो लिंक ते मौजूद आहे। हबीबुल्ला चाचड़ इन वक्त में ओमाड़े क़ौमी शाहरा ते मौजूद आहियूं जिते पाकिस्तान पीपल्स पार्टी जेको आहे चेयरमैन बिलावल भुट्टो जी अॻुवाणी में जेको आहे कराची खां अवामी मार्च जो काफ़िलो जेको आहे उहो निकितो हुयो जेको हिन वक़्त में पंहिंजे मंज़िल लाइ रवानो आहे। हिन वक़्त में उहो सखर खां जेको आहे बाद में जेको आहे घोटकी में पहुचंदो, घोटकी खां पोइ उबावड़े में जेको आहे पहुचंदो। उबावड़े में जेको आहे कारकुन पारां जेको आहे त क़ौमी शाहरा खे झंडनि ऐं बैनरनि सां जेको आहे सिंगारे वियो आहे ऐं जॾहिं त हिते जेको आहे सीनेटर जाम महताब हुसैन नहर जेको आहे उन जी पहिरीं कैप आहे जेकी उनमें मेज़बानी उनजी आहे। बाद में जेको आहे जेको आहे MPA जेको आहे सरदार शहरियार ख़ान शर जी जेको आहे कैंप आहे जेकी उते बि जेको आहे मेज़बानी थींदी। हिन वक़्त में जेको आहे त उबावड़े में जेको आहे कारकुननि जो अचण जो जेको आहे उहो सिलसिलो जारी आहे। हिन वक़्त में जेको आहे त कारकुन में जोश ऐं जज़्बो जेको आहे नज़र अचे पियो। ऐं ॿियो ॿुधाईंदो आहे सिक्योरिटी जे हवाले सिक्योरिटी जेको आहे इंतज़ाम सख़्तु कया विया आहिनि। जी